नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया गुंगू समाचार। थःयात बौद्धिक धकाः क्यनेत मेगु भाय्‌या नक्कल यायेगु ज्या अप्वयाच्वंगु उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया धापू। फेसबुक, ट्विटर थेंज्याःगु सामाजिक सञ्जालया छ्यलेबुल्याय् पनेत मस्वयागु धकाः सरकारं प्रष्ट यात। जिम्मेवारीपूर्वक ज्या यायेत राष्ट्रिय आवास कम्पनी लिमिटेडयात शहरी विकास मन्त्री मोहम्मद इश्तियाक राईया निर्देशन। एकताया ल्यं दनेगु ज्या क्वचाय्‌केत सचिवालयलिसे नेकपाया कार्यदलं छवाःया ई फ्वन। नेवाः बस्ती लुभुइ बाँसुरी, ढोलक व खिं बाजंया पितब्वज्या जुल। व बंगलादेशया राजधानी ढाकाय् मि च्यानाः म्हतिं नं 78म्ह मल्याक सित। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyukha new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनं नेपालय् थःयात बौद्धिक धकाः क्यनेत मेगु भाय्‌या नक्कल यायेगु ज्या अप्वयाच्वंगु धासें च्यूताः प्वंकादिल। बिहिबाः येँ नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं याःगु अन्तर्राष्ट्रिय मांभाय् दिवस 2019 या उलेज्या यानादिसें वय्‌कलं थःगु खँ मेपिन्त थुइकेत प्रविधिया विकास जूगुलिं मेपिनिगु भाय् नवायेमाःगु बाध्यता मदुगु धयादिल। सरकारी स्कुलय् अंग्रेजी भाय्‌या प्रयोग अप्वःगु दुःखद जूगु धकाः वय्‌कलं धयादिल। वय्‌कलं संस्कृत भाषा विश्वया दकलय् न्हापां लिपिबद्ध जूगु भाय् जूगु धयादिसें अल्पसंख्यक वा बहुसंख्यक फुक्कसियां नवाइगु भाय्‌या महत्व उतिकं हे दइगु धारणा तयादिल। भाय् व संस्कृति मदुसा भूगोलया जक देय् दइगु धासें उपराष्ट्रपति पुनं भाय् संरक्षण व प्रवर्धनया लागि छगू लिपा मेगु पुस्ताय् लःल्हाना वनेमाःगुलिइ बः बियादिल। ज्याझ्वलय् प्रतिष्ठानया कुलपति गंगा प्रसाद उप्रेतीं मांभाय्‌या संरक्षण यायेगु आजुं प्रतिष्ठानं 8 दँनिसें मांभाय्‌या कविता गोष्ठी याना वयाच्वंगु धयादिल। संयुक्त राष्ट्र शैक्षिक, वैज्ञानिक लिसें सांस्कृतिक संगठन युनेस्कों सन् 1999 स याःगु निर्णय कथं सन् 2000 निसें फेब्रुअरी 21 य् थ्व दिवस हना वयाच्वंगु खः। सरकारी कामकाजी भाषामा तथ्याङ्कहरू, प्रतिवेदनहरू, दस्तावेजहरू, रिपोर्टहरू आफ्नो सरकारी भाषामा हुनुपर्दछ। तब मात्र आम जनताले बुझ्न सक्दछ। आफ्ना जनता र आफूले नबुझ्ने भाषाको प्रयोग हुने लहर बढ्नु वा त्यस्तो संस्कारको विकास हुनु राष्ट्र र जनताको लागि निकै घातक छ। समुदायहरूले सङ्घर्ष गरिरहेका छन्, लागि परिरहेका छन्। कसरी आफ्नो भाषालाई विश्व भाषाभित्र स्थापित गर्न सकिन्छ, त्यसको लागि सङ्घर्षरत छन्। तर हामी भने बौद्धिकताको नाममा जानी नजानी अरूको भाषाको नक्कल गरिरहेका छौँ। यो बडो दुःखको कुरा हो। सरकारं फेसबुक, ट्विटर थेंज्याःगु सामाजिक सञ्जालया छ्यलेबुल्याय् पनेत मस्वयागु प्रष्ट याःगु दु। सामाजिक सञ्जालया प्रयोगकर्तात नं मर्यादाय् धाःसा च्वनेमाःगु सरकारया प्रवक्ता नाप सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्री गोकुल प्रसाद बास्कोटां धयादिल। मन्त्री परिषदया निर्णय सार्वजनिक यायेत बिहिबाः सिंहदरबारय् ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् मन्त्री बास्कोटां नेपालय् न्ह्यानाच्वंगु दक्वं कथंया सामाजिक सञ्जाल दर्ता जुइमाः धयादिल। मन्त्री बास्कोटां राष्ट्रिय कानून कथं दर्ता यानाः जक सञ्चालन याये दइगु व्यवस्था यायेत्यनागु धकाः जानकारी बियादिल। अथे हे हलिमय् छ्यलेबुल्याय् वयाच्वंगुया अभ्यास स्वयेत नं इनाप यासें मन्त्री बास्कोटां सुं व्यक्तिं नवाये मदइगु व च्वये मदइगुया अवस्था मवइगु प्रष्ट यानादिल। सामाजिक सञ्जाल व मूलधारया मिडिया छगू हे मजूगु धयादिसें वय्‌कलं प्रेस स्वतन्त्रता मजुल धकाः धायेगु पाय्‌छि मजुइगु तर्क नं तयादिल। वय्‌कलं नेपाली नागरिकया अधिकार हनन जुइकथं छुं नं कानून निर्माण मजुइगु प्रष्ट यानादिल। मन्त्री परिषदया बैठकं स्वंगू मेडिकल कलेज पलिस्था यायेगु तयारी कथं कर्मचारीया अस्थायी दरबन्दी सृजना यानागु प्रवक्ता बास्कोटां जानकारी बियादिल। कसैले एकदमै देशद्रोही ढङ्गले कुनै कुराको आह्वान गरे, यस्ता संस्थाहरूबाट हामीले कहाँ कम्प्लेन गर्ने? नेपालले कहाँ कम्प्लेन गर्ने? कम्प्लेन गर्न त उनीहरूको अफिस त यहाँ हुनु पर्‍यो नि। यो चिज चाहिँ घातक भयो हाम्रो देशको निम्ति। व्यक्तिहरूको हकमा प्रयोग गरिएका कुरा हामी आफै केही गरौँ। साइबर हमला पनि भएका छन्, निर्वाचनमा हस्तक्षेप भयो भन्ने सम्मका कुराहरू पनि त संसारमा चलेकै कुरा छन् नि। यो वा त्यो देशको कुरा त गर्नु परेन। अथे हे सरकारं थप न्यागू अस्पतालयात संघ मातहत हयेगु निर्णय याःगु दु। मन्त्रिपरिषदया आर्थिक, प्रशासनिक लगायतय् अनियमितता याःगु धासें समाज कल्याण परिषदया छुं पदाधिकारीतय्त बर्खास्त समेत याःगु दु। दाना पदार्थ ऐन 2033 लागू जुइत ल्यं दनिगु जिल्लाय् नं लागू यायेगु व उगु सम्बन्धी सूचं नेपाल राजपत्रय् प्रकाशन यायेगु, महासेनानी गणेश कुमार श्रेष्ठयात सहायक रथी दर्जाय् पदोन्नति यानाः पदस्थापन यायेगु निर्णय यानागु प्रवक्ता बास्कोटां धयादिल। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालय अन्तर्गतया थीथी संस्थान, कम्पनी अथे हे समितितय्त निरन्तरता बीगु, उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालयया वाणिज्य तथा आपूर्ति सचिवयात नेपाल खाद्य संस्थानया सञ्चालक समितिया नायः क्वःछीगु निर्णय मन्त्रिपरिषदं याःगु दु। यातायात प्राधिकरण ऐन 2075 या विधेयक तर्जुमा यायेत सैद्धान्तिक स्वीकृति ब्यूगु दु। अथे हे दँय्‌दसंया फागुन 1 गतेयात रोजगार दिवसया रूपय् हनेगु निर्णय नं याःगु दु। शहरी विकास मन्त्री मोहम्मद इश्तियाक राईं जिम्मेवारीपूर्वक ज्या यायेत राष्ट्रिय आवास कम्पनी लिमिटेडयात निर्देशन बियादीगु दु। राष्ट्रिय आवास कम्पनी लिमिटेडया दँमुँज्याया झ्वलय् बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्‌कलं जिम्मेवारीपूर्वक ज्या यायेत सरकार पंगः मजुइगु धकाः धयादीगु खः। आः राजनीतिक दबाबया कारणं कार्य सम्पादन मयाःगु धकाः धयादिसें छुं नं समस्या लाःसा मन्त्रालयं ग्वाहालि यायेगु धकाः धयादीगु दु। आवासया व्यवस्थापनया निंतिं माःगु नीति हयेत सुझाव नं बियादीगु खः। मन्त्री राईं कम्पनीं याइगु ऐन व नियम कथं सही निर्णय यायेत लिमबाकयेत नं निर्देशन बियादिल। देय् दुने जूगु जग्गा व अवैधानिक बसोबासया यकिन तथ्यांक मुंकेत नं वय्‌कलं सुझाव बियादीगु खः। ज्याझ्वलय् मन्त्री राईं कम्पनीया छुं छुं कर्मचारीयात सिरपाः नं लःल्हानादीगु खः। मन्त्रालयले उहाँ आफ्नो जिम्मेवारी निर्वाह गरेको कामलाई पुरा गर्न सकेन भने मन्त्रालय दोषी, तर आयोजनाले अथवा कुनै कम्पनीले त्यो काम गर्न सकेन भने त्यो दोषी हो। हामी त्यही अनुसार अब एउटा लक्ष्य, हामीले माइलस्टोन राख्नु पर्‍यो नि, राष्ट्रभरि हाम्रो जग्गा कति, कसले अहिलेसम्म अवैधानिक बसिया छन्, वैधानिक बसिया छन्, वैधानिकता दिने कि नदिने, तपाईँहरू डिसिजन क्विक गर्नुस्। कति दिनसम्म हामीले यो बाधा व्यवधान भोगाउने हो कि यो राष्ट्रव्यापी रूपमा सुकुम्बासी जस्तै बनिराख्ने अनि थपिराख्ने भनेर चाहिँ हुँदैन। साक्षरताको कार्यक्रम आउँछ, एउटा जिल्लामा चाहिँ पढे लेखेको, नपढे लेखेको कति? 1 लाख। अनि साक्षरता अभियानबाट लाभान्वित कति हुन्छन्? 1.5 लाख। त्यो डाटा चाहिँ नहोस्। राष्ट्रिय सभाया विधान व्यवस्थापन समिति ज्येष्ठ नागरिक सम्बन्धी न्हापांगु संशोधन विधेयक 2075 यात कयाः दफावार सहलह जूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु समिति बैठकय् संघीय संसदपाखें सहलहया लागि वःगु उगु विधेयकयात कयाः दफावार सहलह जूगु खः। बैठकय् उगु विधेयकयात कयाः लाःगु संशोधनया बारे महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्रालयया अधिकारीतलिसें सहलह जूगु खः। विधेयकय् सार्वजनिक पद धारण याःपिं, स्वरोजगार व पेन्सन कयाच्वंपिं प्रत्येक व्यक्तिं थःम्हं काइगु तलब वा आयया निश्चित प्रतिशत ध्यबा लय्‌लय्‌पतिकं थः मां अबुया खाताय् जम्मा यायेमाःगु व्यवस्था यायेत प्रस्ताव याःगु दु। थः मां अबुयात दुर्व्यवहार याइपिन्त दण्ड सजायया व्यवस्थाया लागि नं प्रस्ताव यानातःगु दु। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया राज्य व्यवस्था समितिं थीथी विधेयकत इलय् हयेत सरकारया ध्यानाकर्षण याकूगु दु। सिंहदरबारय् च्वंगु समिति बैठकं अन्तिम इलय् विधेयक वल कि दुग्यंक सहलह जुइ मखनीगु जूगुलिं इलय् हे विधेयक हयेत ध्यानाकर्षण याकूगु खः। समिति सभापति शशि श्रेष्ठं इलय् हे विधेयक पारित यायेत समिति प्रतिबद्ध जूगु नं धयादिल। वय्‌कलं नागरिकता विधेयकय् खनेदुगु समस्यायात सहलह यानाः ज्यंके फइगु स्पष्ट यानादिल। नागरिकताया विषय गम्भीर व संवेदनशील जूगु धयादिसें नागरिकता विधेयकया बारे वःगु सुझावयात गृह मन्त्रालयं गम्भीर रूपय् कायेमाःगु धारणा तयादिल। समितिं राष्ट्रिय परिचय पत्र लिसें पञ्जीकरणया सम्बन्धय् व्यवस्था यायेत दय्‌कूगु विधेयकयात भिंका हयेत मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु सभापति श्रेष्ठं जानकारी बियादिल। बैठकय् गृहमन्त्री रामबहादुर थापां नागरिकताया विषयलय् सांसदतय्‌गु तसकं गुनासो दुगु धासें थ्व खँ ज्यंकाः जक राष्ट्रिय परिचय पत्र लिसें पञ्जीकरणया विषययात क्वःछित सुझाव बियादिल। बैठकय् समिति दुजःतय्‌सं राष्ट्रिय परिचय पत्र इनेगु ज्यायात इलय् हे न्ह्याकेत थ्व विषयलय् खनेदुगु समस्या ज्यंकेमाःगुलिइ बः ब्यूगु दु। 2075/76 या बजेट वक्तव्यय् 5 दँ दुने फुक्क नागरिकयात राष्ट्रिय परिचय पत्र इनेगु नीति कथं आकेवं 15 गू जिल्लाय् थ्व ज्याझ्वः विस्तार यायेगु धकाः न्ह्यथनातःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। एकताया ल्यं दनेगु ज्या क्वचाय्केत सचिवालय लिसे नेकपाया कार्यदलं छवाःया ई फ्वन। नेवाः बस्ती लुँपिं बाँसुरी, ढोलक व खिं बाजंया पितब्वज्या जुल। व बंगलादेशया राजधानी ढाकाय् मिं च्यानाः म्होतिं नं 78म्ह मल्याक सित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया सार्वजनिक लेखा समितिं वाइड बडी विमान खरिद प्रक्रिया जूगु अनियमितताय् संलग्नयात कारबाही यायेत सरकार उदासीन जूगु धासें असन्तुष्टि प्वंकूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु समिति बैठकं खरिद प्रक्रिया व्यापक घोटाला जूगु व घोटालाय् संलग्नतय्त कारबाहीया लागि समितिं सिफारिस याःसां नं सरकारं माःगु पलाः मन्याकू धासें असन्तुष्टि प्वंकूगु खः। समितिया आपाःथें दुजःतय्सं समितिया महत्त्वपूर्ण निर्णयत छगू लिपा मेगु यानाः सरकार व सम्बन्धित निकायं कार्यान्वयनय् च्यूताः मक्यंगु धासें निर्णयत कार्यान्वयनया लागि प्रभावकारी अनुगमन यायेमाःगु धारणा तयादिल। समितिं बिहिबाः सार्वजनिक खरिद ऐनबारे निर्माण व्यवसायीत लिसे सहलह नं याःगु खः। सहलहस ब्वति काःपिं निर्माण व्यवसायीतय्सं मौजुदा सार्वजनिक खरिद ऐन चिधंगुयात ऐन व तःधंगुयात चैन थें जूगु धासें तत्काल संशोधन यायेत इनाप याःगु खः। थ्व हे दथुइ समिति बागु दर्जनं मल्याक विषयलय् सहलह यानाः माःगु निर्देशन बीत उजुरी लाःगु दु। टेन्डरय् खनेदइगु समस्या व कारोबारय् जूगु अनियमितताया सम्बन्धय् लेखा समिति थज्याःगु उजुरी लाःगु दु। कोशी करिडोरय् विद्युत प्राधिकरणं निर्माण यायेत्यंगु प्रसारण लाइन टेन्डर आह्वान, गुथिया जग्गा हिनामिना, तारागाउँ विकास समितिया जग्गा बालं व सेयरया पुनः मूल्यांकन लगायत बारे उजुरी लाःगु समितिं धाःगु दु। अथे हे वायु सेवा निगमया विमान मर्मत सम्बन्धी उजुरी नं लाःगु खः। लेखा समितिं लाःगु उजुरीया विषयलय् अध्ययन यानाः छसिकथं सहलह यायेगु धाःगु दु। सीमित निर्माण व्यवसाय पनि मिलेको अवस्था देखियो र अफिस मिलेको अवस्था देखियो। विभिन्न बाहिर सञ्चारमा त अझ ठुलै शक्ति पनि मिलेको छ भन्ने हल्ला आएको छ। यो अवस्थाले गर्दा सक्षम निर्माण व्यवसायीले पनि त्यहाँ टेन्डर हाल्ने उपाय एउटा मात्रै रहने भयो, इजिपी सिस्टम छ, तर त्यो 80% रिभर बेड मेटेरियल्सको सर्टिफिकेट नभएको कारणले चाहिँ काम गर्न चाहिँ योग्य नहुने भयो र त्यही मान्छेहरूले मात्रै काम पाउने वातावरण भयो। सांगठनिक एकताया निंतिं नीस्वंगु कम्युनिस्ट पार्टी नेकपाया कार्यदलं एकताया ल्यं दनिगु ज्या क्वचाय्केत सचिवालययाके छवाःया ई माग याःगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् बिहिबाः च्वंगु सचिवालय सहितया मंकाः बैठकय् कार्यदलं थप छवाःया ई माग याःगु खः। कार्यदलया मागयात कयाः सचिवालयं धाःसा छुं हे निर्णय याःगु मदुनि। बैठकय् कार्यदलपाखें कजिलिसें सचिवालय दुजः रामबहादुर थापां कार्यदलया ई तनेगु प्रस्ताव तयादीगु खः। तर थुगु विषयलय् सचिवालय दुजःतय्गु दथुइ सहमति धाःसा मजूनि। पार्टी प्रवक्ता नारायणकाजी श्रेष्ठं कार्यदलया म्यादया विषयलय् सहलह जूसां नं निर्णय मजूगु जानकारी बियादिल। थुगु विषयलय् थप सहलह यानाः निर्णय यायेगुया निंतिं शुक्रबार नं बैठक सःतूगु वय्कलं धयादिल। यो सचिवालयको बैठकमा सबै कार्यदलका कमरेडहरूले कार्यदलले अहिलेसम्म गरेको कामको बारेमा, समस्याको बारेमा, आजको आवश्यकताको बारेमा र उहाँहरूले आफ्नो प्रतिवेदनका सन्दर्भमा आफ्ना विचारहरू प्रस्तुत गर्नुभयो र सचिवालयको बैठक जारी छ। भोलि बिहान 9 बजे फेरि बस्ने गरी आजको सचिवालयको बैठक स्थगित भएको छ। बैठकय् कजि थापा सहित कार्यदलया फुक्क दुजःतय्सं ल्यं दनिगु ज्या क्वचाय्केत छुं ई मालीगु धासें ई तनेत सचिवालययाके माग यानागु धकाः कार्यदलया दुजः योगेश भट्टराईं जानकारी बियादिल। गृहमन्त्री नं जुयादीम्ह थापाया कजिसुइ कार्यदलय् महासचिव विष्णु पौडेल, स्थायी समिति दुजःत शंकर पोखरेल, सुरेन्द्र पाण्डे, वर्षमान पुन, लेखराज भट्ट, योगेश भट्टराई, बदुराम भुसाल, रघुवीर महासेठ दुजः जुयादी। निष्कर्षमा हाम्रो कार्यदलका प्रायः सबै साथीहरूको, कमरेडहरूको भनाइ के भयो भने, अब यो बिचमा हामीले काम सम्पन्न गर्नु पर्थ्यो, यति महत्त्वपूर्ण जिम्मेवारी थियो, पार्टी एकताको काम ढिला पनि भइरहेको छ। तर अब चाहिँ छिटो सम्पन्न गर्नलाई यो कार्यदल जुन बनाइएको छ, त्यो कार्यदललाई एक हप्ता समय हामी सबैले माग गरेका छौँ। अब एक हप्ता समय कार्यदललाई सचिवालयको तर्फबाट प्राप्त भयो भने हामीलाई दिएका जिम्मेवारी सम्बन्धी सबै विषयहरूलाई हामी सिफारिससहितको प्रतिवेदन सचिवालयमा बुझाउँछौँ भनेर हामीले अध्यक्ष लगायत सबै सचिवालयका सदस्य कमरेडहरूलाई आज हामीले भनेका छौँ। अब सचिवालयले के निर्णय गर्छ, त्यसपछि कसरी अगाडि बढ्ने भन्ने निश्चित हुन्छ। नेवाः परम्परा ल्यंका तयेगु व म्वाका तयेगु तातुनाः थीथी नेवाः बस्ती नेवाः बाजा स्यनेगु ज्या जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् बिहिबाः नेवाः बस्ती लुबुइ बाँसुरी, ढोलक व खिं बाजंया पितब्वज्या याःगु दु। वंगु असोज 11 गतेनिसें स्यनेज्या सुरु जुयाः बिहिबाः छगू ज्याझ्वः यासें पितब्वज्या याःगु खः। मुक्कं यानाः खुम्हसिनं बाजं सय्कूगु खः। महालक्ष्मी नगरपालिका अन्तर्गत नेवाः बस्ती लुबुइ दाफा मंकाः खलःपाखें स्यनेज्या जूगु खः। नेवाः समुदायया परम्परागत ऐतिहासिक नाप सांस्कृतिक कथं जाति, भाषा, कला व संस्कृति म्वाका तयेगु आजु तयाः बाजं स्यनेज्या जूगु खः। पितब्वज्या ज्याझ्वलय् मंकाः खलःया नायः रत्नकाजी महर्जन सभानायः जुयादीगु खःसा मू पाहां ज्यापु समाजया नायः लिसें पुलांम्ह सांसद चन्द्र महर्जन जुयादीगु खः। ज्याझ्वलय् बाजं स्यनादीपिन्त गुरुपिन्त हनेज्या जूगु खःसा बाजं सय्कूपिं मध्ये न्हाप, ल्यू व लियां ल्यू लाःपिन्त न्याद्वः, स्वद्वः व निद्वः तक सिरपाः कथं लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् नवायेगु झ्वलय् मू पाहां महर्जनं बाजं संरक्षण यायेगु निंतिं यक्व हे बांलाःगु ज्या यायेगु धयादिसें ग्वसाः खलःयात सुभाय् बियादिल। थःम्हं व ज्यापु समाजपाखें छुं नं कथंया ग्वाहालि व परामर्श माःसा बीत तयार दु धकाः नं धयादिल। ज्याझ्वलय् भजन लिसें घुलाप्याखं नं न्ह्यब्वःगु खः। आदिवासीतय्सं झीसं हरेक थासय् नं झीसं चाहिँ थुयु झीयु संस्कृति, झीयु लसा त्वसा नासें भेषभूषा नासें फुक्क झीसं जगेर्ना यायेमाःपट्टि अवस्था दु। तसकं झी थनयु जक लागि मखु कि राज्ययु लागि नं उलि आवश्यकता दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। बंगलादेशया राजधानी ढाकाय् मि च्यानाः म्हतिं नं 68म्ह मल्याक सीगु दुसा 40 म्ह बांमलाक घाःपाः जूगु दु। ढाकाया यक्व हे मनूत म्वःम्वः जुइगु क्षेत्र चौक बजारया छखा आवासीय भवनं मि च्यायेगु सुरु जूगु खः। उगु भवनय् रासायनिक पदार्थया गोदाम तयातःगु खः। ढाकाया पुलांगु शहरय् मि च्याःगुलिं अनया मेगु भवनय् नं मि न्यना वंगु खः। अग्नि नियन्त्रण सेवाया महानिर्देशक अली अहमद खानं धयादीकथं चान्हय् 10 ता इलय् मि च्याःगु खः। मि यानाः नियन्त्रणय् कायेत 37 गः दमकल परिचालन याःगु खः। मि च्याःगुया कारण धाःसा सीदुगु मदुनि, तर अनुसन्धान धाःसा जुयाच्वंगु धाःगु दु। खानं चिधंगु लँ व लःया अभावया कारणं मि स्यायेत थाकूगु धयादीगु दु। मि नियन्त्रण काये धुंकाः मालेगु व उद्धारया ज्या जुयाच्वंगु सरकारी अधिकारीं जानकारी ब्यूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। थःयात बौद्धिक धकाः क्यनेत मेगु भाय्‌या नक्कल यायेगु ज्या अप्वयाच्वंगु उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया धापू। फेसबुक, ट्विटर थेंज्याःगु सामाजिक सञ्जालया छ्यलेबुलय् पनेत मस्वयागु धकाः सरकारं प्रष्ट यात। जिम्मेवारीपूर्वक ज्या यायेत राष्ट्रिय आवास कम्पनी लिमिटेडयात शहरी विकास मन्त्री मोहम्मद इश्तियाक राईया निर्देशन। एकताया ल्यं दनिगु ज्या क्वचाय्केत सचिवालयलिसे नेकपाया कार्यदलं छवाःया ई फ्वन। नेवाः बस्ती लुभुइ बाँसुरी, ढोलक व खिं बाजंया पितब्वज्या जुल। व बंगलादेशया राजधानी ढाकाय् मि च्यानाः म्हतिं नं 78 म्ह मल्याक सित। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।